मया, मया 2, राजू दिलवाला, मयारू गंगा अउ टूरा रिक्शा वाला के बाद में मैं प्रकाश अवस्थी लेके आवत हंव आप मन के बीच में मोर बाई हाई फाई। शांत माहौल हे और आप मन ला मोला बताए मार भी अच्छा लगही कि हमर मोर बाई हाई फाई क्या बोला तूने? तड़फड़ छत्तीसगढ़ में आप मन ला देखे बर मिलही कि का का पिक्चर के अपडेट हे, पूरा इहाँ उहाँ के जात। अभी आगामी जो पिक्चर हमन के आने वाला हे, प्रकाश अवस्थी जी ह तो यहाँ आही, ओकर से तो सवाल जवाब तो हमन करबो। ओकर से पहली पास में आओ कैमरामैन। संगी हो, मोर छइहां भुइयां 1 के बाद मोर छइहां भुइयां 2 के अपार सफलता के बाद इन फिल्मों का सुपरहिट संगीतकार बबला बागेची। एती आओ जी, कैमरामैन पास में आओ। ओकर बाद अभी ट्रेंडिंग में चलत हावे ए ददा रे, जेकर आप मन देखव आनंद मानिकपुरी कृत। अब हमन मेन बात करबो मोर बाई हाई फाई के बारे म। संगवारी हो, जो हंडा के तहलका मचे के बाद अब मचने वाला है मोर बाई हाई फाई के। काबर भाई, मोर तो बाई नहीं है, अभी शादी नहीं होय संगवारी हो, जल्दी से करबो, लड़की खोजव आप मन। साहू लड़की। तो बढ़िया मस्त सुंदर सुशील लड़की खोजो मोरे कस, जो एक क्रिएटर हो और एक दूसर ला हमन समझ पाए। बाकी एक्सपीरियंस वाला मन बताओ कि आप मन के बाई मन कैसे हाई फाई रहिथे। बाकी मैं अतका जानत हूँ, मोर दाई हाई फाई, जाना, मोर दाई जो है वो हाई फाई है। हालांकि प्रीमियम शो है कि नहीं है वो तो अभी सोशल मीडिया में डाले नहीं है, और जब प्रीमियम शो रही तो आप मन ला अपडेट दे देबो कि प्रीमियम शो भी है। इधर फोकस करो, तड़फड़ क्या है, तड़फड़ ऑडियंस लोग भाग जाते हैं। पार्ट 1 और पार्ट 2 मैं डाल डारे हूँ। पार्ट 1 में है राखी के फर्ज बीटीएस, नहीं देखे हो, जो अभी हमन के शूटिंग चलत हवे भिलाई में, ओकर बीटीएस मैं डालत हूँ बिहाइंड the scene, काफी थोड़ा कॉमेडी टाइप से मैं डालत भी हूँ ओला, तो आप मन जाके देखो और वीडियो ला बताओ कि कैसे लगत है और कमेंट करके बताओ कि गलती कहाँ मेर हे, ताकि मैं सुधार सकूँ और आप मन ला और अच्छा से कॉमेडी करके दिखा सकूँ जी। आप मन प्रकाश अवस्थी जी से जुड़ना चाहत हो तो ओकर व्हाट्सएप भी नंबर दिए गए हैं, जिनमें आप मन इसे देख सकत हो, 9201544975। प्रकाश अवस्थी के साथ व्हाट्सएप से जुड़े और आप मन के सवाल जवाब हमर प्रकाश अवस्थी जी ह दिही। जो आप मन के सवाल रही कमेंट करके ओला पूछो और मोरो चैनल में कमेंट करके आप मन पूछो कि आप मन के का सवाल जवाब है, आप मन का सवाल करना चाहत हो, काबर आप मन तो नहीं पहुंच पाओ, लेकिन मोर कमेंट के माध्यम से आप मन कमेंट करो तो मैं प्रकाश अवस्थी जी ला पूछूं आप मन के सवाल और प्रकाश अवस्थी जी के जवाब।